हम सभी कलाकार रवन के बीच में गाना बजाना प्रस्तुत कर हलवानी जा। चलिए एक भक्त, एक छोटा सा बालक अपना माँ से बोलता है, कहता है, माँ सुने हैं कि बनारस के काशी में गोवर्धन स्थान है और काशी स्थान है। वहां पर संत शिरोमणि गुरु रविदास जी का बहुत ही सुंदर मंदिर है। माँ मुझे देखने का मन ललायित है, मुझे एक बार दर्शन करा दो माँ संत शिरोमणि गुरु रविदास जी के। बोलता है किसी, बोलिए बोलिए संत शिरोमणि गुरु रविदास जी की। हाँ कहता है भक्त अपना मासी, हाँ सुन ले बानी बनारस के काशी में। माई सुन ले बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो। सुन ले बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो। माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो। माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो। सुन ले बानी बनारस के काशी में, सुन ले बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो। सुन ले बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो। ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो। बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो। देखिए छोटा सा बालक भक्त कैसे बोलता, संत शिरोमणि बाबा बाटे महान जी। ए माई दुनिया में देले बड़े सुंदर ज्ञान जी। संत शिरोमणि बाबा बाड़े महान जी, दुनिया में देले बड़े सुंदर ज्ञान जी। माघ पूर्णिमा के जन्म, माघ पूर्णिमा के जन्म ले ले भगवान बड़े
माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर क्या बात है। भक्त कैसा एक से माई छुआ छूत वाला बाबा भेद मिटैले मनुवाद के शासन के दूर भगैले वाला बाबा भेद मिटैले मनुवाद के शासन के दूर भगैले सब कोई मिली जुली रहत सब कोई मिली जुली रहत एक समान बाटे हो सब कोई मिली जुली रहत एक समान बाटे हो ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो सुन ले बानी बनारस के काशी में सुन ले बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो बानी बनारस के काशी में सुंदर धाम बाटे हो ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो ए माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान बाटे हो माई हो लेके चल बाबा के नगरिया मोर छछनत परान